جس کا کام باقی رہ گیا ہے اسی کا نام باقی رہ گیا جس کا کام باقی رہ گیا ہے اسی کا نام باقی رہ گیا ہے وہ سر کٹ کر بھی ہے محل تکلم کوئی پیغام باقی رہ گیا تو میں اس باتوں طور پر کچھ ذرا الجھا سا رہتا ہوں لیکن آپ لوگوں کی دعاؤں سے آپ سب کی دعاؤں سے بہت سارے دوستوں کی دعاؤں سے اللہ تعالیٰ نے اس ڈیرے کو چلا دیا ہے آباد کر دیا ہے تب بھی ادبی محفلیں یہاں تھیں لیکن وقت کافی گزر چکا ہے اب آپ سب لوگوں کو ہر وقت یہاں کوئی نہ کوئی لوگ سننے والے سنانے والے انسان انشاءاللہ میسر آیا کریں نویں نویں چالے بیبا جواب دے دے چپ جی لگ گئی جواب دے دے چپ جی لگ گئی ہوں نہ کری سوال وے بیبا ہوں نہ کری سوال وے بیبا گھراں دے وچوں برکت اٹھ گئی گھراں دے وچوں برکت اٹھ گئی جھوٹاں دا سارا زوال وے بیبا تے غریباں دی نہیں پوری ہوندی سکی روٹی تے دال وے بیبا سکی روٹی تے دال وے بیبا غریباں دی نہیں پوری ہوندی سکی روٹی تے دال وے بیبا تے تیرے روگا ڈنڈا روگی کیتا کی پوچھنے میتھوں حال وے بیبا کی پوچھنے میتھوں حال وے بیبا تے مینوں پنڈ میرے نہیں اپڑن دیتا مینوں پنڈ میرے نہیں اپڑن دیتا تیری ڈنگ پڑی کی چال وے بیبا تیری ڈنگ پڑی کی چال وے بیبا تے فکر سارے جگ تو سونا لگدا جگ تو سونا لگدا یار دا حسن جمال وے بیبا یار دا حسن جمال وے بیبا یہ ایک غزل سنا کے پھر جلد چاہیں گے روحنی سے پیار بس رے بابا صاحبہ کا اعتبار بس رے بابا زلیخا بیچاری بوڑھی ہو گئی یوسف کا انتظار بس رے بابا مقام مجنوں اور اونچائے لیلا مقام مجنوں اور اونچائے لیلا ذلیل و خوار بس رے بابا ہیر کے رانجے شمار نہ پوچھو لمبی قطار بس رے بابا ہم بھی رہے تھے صنم کے دل میں صرف دن چار بس رے بابا کیا بات زبردست انمول لوگوں کے لگے ہوئے ہیں سستے بازار بس رے بابا ڈھونڈو کوئی دل گلی گاؤں کوئی شہر ڈھونڈو کوئی دل گلی گاؤں کوئی شہر جہاں ملے بس پیار ہی پیار بس رے بابا کیا بہت شکریہ جی بہت شکریہ تھینک یو میں نے دل کی بات رکھی اور
میں کیسی مجبوری کیا بات اور روک سکو تو پہلی بارش کی بوندوں کو تم روکو روک سکو تو پہلی بارش کی بوندوں کو تم روکو کچی مٹی تو مہکے گی کچی مٹی تو مہکے گی ہے مٹی کی مجبوری چاہت میں کیا دنیا دارے عشق میں کیسی مجبوری جب تک گاتا ہنستا موسم اپنا ہے سب اپنے ہیں جب تک ہنستا گاتا موسم اپنا ہے سب اپنے ہیں وقت پڑے تو یاد آ جاتی ہے وقت پڑے تو یاد آ جاتی ہے مصنوعی سی مجبوری چاہت میں کیا دنیا دارے عشق میں کیسی مجبوری سمجھتا ہے مدت گزری ایک وعدے پر آج بھی قائم ہے محسن مدت گزری ایک وعدے پر آج بھی قائم ہے محسن مدت گزری ایک وعدے پر آج بھی قائم ہے محسن ہم نے ہمیشہ ہم نے ساری عمر نبھائی ہم نے ساری عمر نبھائی اپنی پہلی مجبوری چاہت میں کیا دنیا داری عشق میں کیسی مجبوری لوگوں کا کیا سمجھانے دو لوگوں کا کیا سمجھانے دو ان کی اپنی مجبوری کلاس لگی ہوئی تھی تو بچے کچھ نقشے بنا رہے تھے تو ایک ماشاء اللہ کتنا حسین نقشہ بنایا تو اس حسین نقشے کو لے کے اسی وقت میرے ذہن میں جو بات آئی اور کچھ ہمارے دوست ابھی جو سونی اور نئی بات وغیرہ میں ذکر کر رہے تھے اس کے حوالے سے بھی اس میں کچھ ذکر ہے تو اس کے حوالے سے ترجمہ بھی میں سنانا چاہوں گا ایک دو شعر کتنا حسین تجھ کو رب نے میرے بنایا کالی گھٹا سی ظلم نے دے کر تجھے سجایا حسین تجھ کو سوہنی کا حسن لے کر شیریں کلی نگاہیں لیلا کی عاشقی اور ہیر کی ادائیں تب جا کے میرے رب نے یہ تیرا پیرہن بنایا کالی گھٹا سی
आशिकों की आशिकी से, शायरों की शायरी से, चंद लफ्ज मैंने ढूंढे बारे में तुझ परी के। तेरे हुस्न की गजल को फिर मैंने गुनगुनाया, काली घटा सी जुल्फें लेकर तुझे सजाया, इतना हसीन तुझको। एक पंजाबी नज़म है, जैसा कि आपने पहले सुना है कि जो मर्द हजरात हैं अपनी बीवियों से अक्सर नाराज़ नजर आते हैं। कोई लिखता है बुढ़ी, किसी ने लिखा है ना, जदों की बुढ़ी पेके गई है, शायद इमरान तनहा साहब ने लिखा है कि कल की बुढ़ी पेके गई है, और कोई कहता है कदे तो पेके जा नहीं बेगम। तो उनके जवाब में मैंने लिखा है बुढ़ी बेचारी की कहती बुढ़ी बेचारी की कहती है, अपनी मस्ती बिच रहिंदी है, जे फरमैश ना पूरी होवे उखड़ी कवाड़ी वांग पैंदी है, और बेचारी की कहती है। बाहर जदों बंदा जावन लगे आके खलो जाती है अगे, गल सुनेगा जे पिंकी दे अब्बा मुक गया जे दुध दा डब्बा, चीनी पत्ती भी लैके आना, बालां नूं फिक्का दुध नहीं पियाना, नमक मिर्चां घ्यो ते दालां, पिंकी दे पैंपर भी लैके आना, काम कर करके मैं थक गई हाँ, अज मैं कुछ भी कार नहीं पकाना, देखो तुहानूं मेरी कसम है खाना होटल तो लैके आना। अज मैं डॉक्टर को गई सां, बैठे बैठे डोल गई सां, कहंदा सी कमजोरी हो गई, बस मैंगो ते एप्पल खाना। जदों दी कमजोरी हुई कुछ भी याद नहीं रहता, सब कुछ गिना भी दिता है। आंधी जदों दी कमजोरी हुई कुछ भी याद नहीं रहता मैनू, चलो फिर लिस्ट भी जानू नाल अपने तुसीं लैके जाना, बड़ी फिर लिस्ट भी लैके खैरी जाओ खैरी आओ, इंज बंदे नूं दुआ देंगे और बेचारी की कहते अगे मेहमान आने वाले ने, ते खामद अपने फोन करके आंदी है कित्थे हो मेरे दिल दे टोटे हो, मेहमान अपने पेटों आ रहे हैं, कित्थे हो मेरे दिल दे टोटे हो। तुहानूं मैं खुशखबरी सुनावां, खबर जे चंगी लगे तुहानूं दसो तुहाडे कोल की पावां। बंदा आंदा खबर ते दस मेरी जान दी दुश्मन है, और तुम पहली पता की कहना, खबर ते दस मेरी जान दी दुश्मन है, फिर जो कवेंगी वो लियावां। आंदी है अज मेरे अम्मी ते अब्बू आ रहे हैं, पंजे भैणां सत्ते वीर नाल तशरीफ लिया रहे हैं, देखो जान की छेती आना, वाइट कौरमा चिकन कढ़ाई ते बोतलों का एक पैक लियाना, पिज़्ज़ा बर्गर ते बिरयानी नाले आइसक्रीम ते खीर लियाना। पुछदे सी कि लैके आए, मेरे माँ प्यो भैन भरा उन्हें फोन करके पूछे अपने बंदे दस दिए, वो पुछदे सी कि लैके आई, तुहानूं लगदी चंगी किहड़ी शै है, उन्होंने मैं डक दिता वे कि रब दा दिता सब कुछ है, तुसीं कुछ ना लैके आना, तुसीं कुछ ना लैके आना, तुहानूं लियाउण दी किहड़ी लोड़ है, जींदा रहे मेरे सिद्धा साईं ओहदे हुंदियां काहदी लोड़ है। अगों आंदी अच्छा सुनो, खाली उन्होंने मैं जान नहीं देना, मंगाना कुछ नहीं, आंदी खाली उन्होंने मैं जान नहीं देना, मैं नहीं सुनना किसी का कहना, तुसीं नहीं करना सत्ते वीरां दे दोस्त की रसूल, रज्जो पुछो छीदो मिलो ते तीनों दी एक साड़ी लियाना, इंज चिच्चड़ बन के कसम अपने दा कतरा कतरा लहू पींदी, और बेचारी अगो ईद आ रही है, आंदी देखो जान जी ईद आ गई, देखो जान जी ईद आ गई है, बुढ़ी तुहाडी फुल्लां चाहिए, मैंने एक दो सूट सवाने, तीन चार सूटां दे नाल जानू लहंगा फराक भी लैके आना, आंढ गवांढ नूं साड़ांगी मैं, गुस्से सब नूं चाड़ांगी मैं, दुध दे वांगों काड़ांगी मैं, गाने सैट भी लैके अगों दी जुत्ती मेरी टुट गई सारी, जुत्ती मेरी टुट गई सारी, लैके आना कोठो हारी, मैं जान दे सदके वारी, उन्हां मोची कोल गंडावन जाना, बहुतियां नहीं मैनूं गल्लां।
ਤੁਹਾਨੂੰ ਤੇ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਬਹੁਤੀਆਂ ਨਹੀਂ ਮੈਨੂੰ ਗੱਲਾਂ ਆਉਂਦੀਆਂ ਸੁਰਖੀ ਪਾਊਡਰ ਲੇਸ ਤੇ ਲਾਲੀ ਸਾਰਾ ਮੇਕਅਪ ਲੈ ਕੇ ਆਣਾ ਕੈਚਰ ਪਾਉਣੀ ਕੰਗਣ ਚੂੜਾ ਚਾਪਾਂ ਛੱਲੇ ਨਾਲੇ ਜੂੜਾ ਮਹਿੰਦੀ ਦੀ ਕੌਣ ਲਿਆਣਾ ਜਿਹਦਾ ਆਵੇ ਰੰਗ ਵੀ ਗੂੜਾ ਕਾਂਡੇ ਵਾਲੀਆਂ ਬਿੰਦੀ ਕੋਕੇ ਪਾਵਾਂਗੀ ਮੈਂ ਕੋਈ ਨਾ ਰੋਕੇ ਐਸੇ ਝੂਮਰ ਮੁੱਕੇ ਲੈ ਕੇ ਆਣਾ ਮੈਨੂੰ ਵੇਖਣ ਸਭ ਮੁੜ ਮੁੜ ਕੇ ਰੰਗ ਬਰੰਗੀ ਚੂੜੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਟਿਕ ਜੋੜਾ ਪਾਜ਼ੇਬ ਲਿਆਣਾ ਬਸ ਇਹੋ ਕੁਝ ਮੈਂ ਈਦ ਤੇ ਪਾਣਾ ਹਮਦਰ ਕਿਨਾਂ ਚੰਦ ਚੀਜ਼ਾਂ ਤੇ ਕਰਕੇ ਗੁਜ਼ਾਰਾ ਸਬਰ ਦੇ ਕੋਟੇ ਪੀ ਲੈਂਦੀ ਏ ਔਖੇ ਸੌਖੇ ਜੀ ਲੈਂਦੀ ਏ ਹੋਰ ਵਿਚਾਰੀ ਕੀ सादे सदर की इजाज़त से जुल्म की सदा हुसैन जुल्म की सदा हुसैन दीन की बहा हुसैन जुल्म की सदा हुसैन दीन की बका हुसैन अज़ल से अबर तलब दीन की ज़िया हुसैन एक गज़ल के दो दिन शेर पल्ला अमल दा पारा रखी पल्ला अमल दा पारा रखी ध्यान फकर विच सारा रखी अल्लाह अमल दा पारा रखी ध्यान फकर विच सारा रखी ते अमला बाद नहीं मिलती जन्नत अमला बाद नहीं मिलती जन्नत भावें सजदे सिर सारा रखी अमला बाद नहीं मिलती जन्नत भावें सजदे सिर सारा रखी रब दिलों में वसदा यारो रब दिलों में वसदा यारो दिल में कुफर ना यारा रब दिलों में वसदा यारो दिल में कुफर ना यारा रखी अमल का पल्ला पारा रखी ध्यान फकर विच सारा रखी मिर्जा साहब की नजर चंद को पूछ ले तारियां को पूछ ले चंद को पूछ ले तारियां को पूछ ले तू जिंद जान करना सारियां तो चंद को पूछ ले तारियां तो पूछ ले तू जिंद जान करना सारियां तो पूछ ले इश्क च रुल के जोग क्यों कमांदे ने इश्क च रुल के जोग क्यों कमांदे ने साडे ने दुखना ने मारिया इश्क किसी नूं रास कदे आया नहीं मजनू ते रांझा जाए हारियां जैदा सोनी इश्क किसी ने रास कदे आया नहीं मजनू ते रंज गए हारियां तो पुछ लै प्यार विच किवें सस्सी यार पिछे रुड़ गई प्यार विच किवें सस्सी यार पिछे रुड़ गई चल के चना दे किनारे यार पिछे रुड़ गई चल के चना दे किनारियां तो पुछ लै दीन पिछे किवें उन्होंने सब कुछ वारिया पिछे उन्होंने किवें सब कुछ वारिया आसफ तू नबी दे दुलारियां मतलब लई कोटे खड़े हुंदे वेखे मतलब लई कोटे खड़े हुंदे वेखे जुदाई दे वेले बड़े हुंदे वेखे वेला मुसीबत ना रब्बा वेला मुसीबत दा आवे ना रब्बा मुसीबत अपने परे हुंदे वेखे
ਵੇਲਾ ਮੁਸੀਬਤ ਦਾ ਆਵੇ ਨਾ ਰੱਬਾ, ਮੁਸੀਬਤ 'ਚ ਆਪਣੇ ਪਰੇ ਹੁੰਦੇ ਵੇਖੇ, ਰੰਗ ਭਰੰਗੇ ਕਈ ਫੁੱਲ ਨੇ ਖਿੜਦੇ। ਰੰਗ ਭਰੰਗੇ ਕਈ ਫੁੱਲ ਨੇ ਖਿੜਦੇ, ਸਭਾਂ ਦੇ ਪੱਤੇ ਹਰੇ ਹੁੰਦੇ ਵੇਖੇ। ਤਮਾ ਹਿਰਸ ਕਿਵੇਂ ਵੱਧਦਾ ਜਾਵੇ, ਰੁਪਈਆਂ ਦੇ ਪਿੱਛੇ ਮਰੇ ਹੁੰਦੇ ਵੇਖੇ। ਰੱਬ ਉੱਤੇ ਜਿਹੜੇ ਤਵੱਕਲ ਨਹੀਂ ਰੱਖਦੇ, ਆਪਣੇ ਬਹੁਤ ਮੇਰੇ ਰੱਬ ਉੱਤੇ ਤਵੱਕਲ ਜਿਹੜੇ ਨਹੀਂ ਰੱਖਦੇ, ਉਹਨਾਂ ਹੱਥਾਂ ਕਾਸੇ ਫੜੇ ਹੁੰਦੇ ਵੇਖੇ। ਰੱਬ ਉੱਤੇ ਜਿਹੜੇ ਤਵੱਕਲ ਨਹੀਂ ਰੱਖਦੇ, ਉਹਨਾਂ ਹੱਥਾਂ ਕਾਸੇ ਫੜੇ ਹੁੰਦੇ ਵੇਖੇ। ਤੇ ਸੁਲਤਾਨ ਜਗ ਦੇ ਮਦੀਨੇ 'ਚ ਜਾ ਕੇ, ਸੁਲਤਾਨ ਜਗ ਦੇ ਮਦੀਨੇ 'ਚ ਜਾ ਕੇ, ਆਸਫ ਬਣ ਕੇ ਗਦਾਓ ਖੜੇ ਹੁੰਦੇ। मौका मिले मैं सारे लोगों में सारे सभी शेर सुना पंजाबी है कि परी देग नूं प्रेम दा फर्क की है। परी देग नूं प्रेम दा फर्क की है, पोरा लै गरीब के चख विचों। नारायण साहब परी देग नूं प्रेम दा फर्क की है, पोरा लै गरीब के चख विचों। पौरे कभी नहीं जाते फुल छड़ के, जे लभे रस गरीब नूं कख विचों। पौरे कभी नहीं जाते फुल छड़ के, जे लभे रस गरीब नूं कख विचों। मैं करदे मैं कई वेखे, मैं करदे मैं कई वेखे। बंदा कोई कोई होंदा लख विचों, ते डिग्या पहाड़ तों बंदा उठ पैंदा। डिग्या लंदा साहब के डिग्या पहाड़ तों बंदा उठ पैंदा है, डिगे सैफ माशाअल्लाह कोई अख गजल दोस्तों की नजर करना जनाब अलमदार साहब आदम बादशाह साहब के बिच बरुआ तेल दी थां ते अख दे अथरू चोक सोना। बिच बरुआ तेल दी थां ते अख दे अथरू चोके सोना। मनता मन के तेनू मंगे फिर भी देख लै रोके सोना। मनता मन के तेनू मंगे फिर भी देख लै रोके सोना। हिजर दे घुप हनेरे अंदर सदरा याद लपो के सोना। ते रब जाने इस तस की करना है जनाब साहब, रब जाने इस तस की करना है। खून नैना दे जो के सोना, ते अख दे सुपने रोज में टुटदे। अख दे सुपने अख दे सुपने रोज ने टुटदे, हालांकि अख धो के सोना। ते याद तेरी दे याद तेरी विच अख दे मोती, याद तेरी विच अख दे मोती। तस्बीह वांग परो के सोना। तेरे यार खिडौणियां दे लई अज भी मिट्टी गो के सोना। सैफ नहीं दूजी वारी जमना, सैफ नहीं दूजी वारी जमना, ताइयों तेरा हो के सोना। चंद शेर ने कि गुरबत नाल नभांदे पैया, गुरबत नाल नभांदे पैया, औखे डंग टपांदे पैया। गुरबत नाल नभांदे पैया, औखे डंग टपांदे पैया। आवणगे कदों सुख दे वेले, सुखी सोच लड़ांदे पैया। आवणगे कदों सुख दे वेले, सुखी सोच लड़ांदे पैया। अख्ता इंज मंगाई ने कीता है, सॉरी अख्ता इंज मंगाई ने कीता है,
ਪੁੱਠੇ ਬਾਲ ਸਵਾਂਦੇ ਪਏ ਆ ਤੇ ਅਸੀਂ ਵੀ ਇੱਕ ਅਜੀਬ ਦੀ ਕੌਮ ਆ ਬਾਬਾ ਜੀ ਅਸੀਂ ਵੀ ਇੱਕ ਅਜੀਬ ਦੀ ਕੌਮ ਆ ਅਜ਼ਮਾਇਆਂ ਨੂੰ ਅਜ਼ਮਾਉਂਦੇ ਪਏ ਆ ਮੁੜ ਮੁੜ ਜਿੰਨਾ ਮੁਲਕ ਨੂੰ ਲੁੱਟਿਆ ਵੋਟ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਾਉਂਦੇ ਪਏ ਆ ਮੁੜ ਮੁੜ ਜਿੰਨਾ ਮੁਲਕ ਨੂੰ ਲੁੱਟਿਆ ਵੋਟ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਾਉਂਦੇ ਪਏ ਆ ਡਮਰੂ ਦੀ ਇਸ ਡੁੱਬ ਡੁੱਬ ਉੱਤੇ ਡਮਰੂ ਦੀ ਇਸ ਡੁੱਬ ਡੁੱਬ ਉੱਤੇ ਆਪਣਾ ਆਪ ਨਚਾਉਂਦੇ ਪਏ ਆ ਕਿਸੇ ਵੀ ਹਾਕਮ ਕੰਨ ਨਹੀਂ ਧਰਿਆ ਕਿਸੇ ਵੀ ਹਾਕਮ ਕੰਨ ਨਹੀਂ ਧਰਿਆ ਰੋਂਦੇ ਤੇ ਕੁਰਲਾਉਂਦੇ ਪਏ ਆ ਤੇ ਦਾਜ ਹੱਥੋਂ ਸਿਰ ਚਾਂਦੀ ਆ ਗਈ ਔਖੀਆਂ ਧੀਆਂ ਵਿਆਹੁੰਦੇ ਪਏ ਆ ਦਾਜ ਹੱਥੋਂ ਸਿਰ ਚਾਂਦੀ ਆ ਗਈ ਔਖੀਆਂ ਧੀਆਂ ਵਿਆਹੁੰਦੇ ਪਏ ਆ ਮਰਦਾ ਹੈ ਨਿਤ ਮਜ਼ਦੂਰ ਵਿਚਾਰਾ ਰੋਜ਼ ਜਨਾਜ਼ੇ ਜਾਂਦੇ ਪਏ ਆ ਮਰਦਾ ਹੈ ਨਿਤ ਮਜ਼ਦੂਰ ਵਿਚਾਰਾ ਰੋਜ਼ ਜਨਾਜ਼ੇ ਜਾਂਦੇ ਪਏ ਆ ਤਰਲਾ ਹੈ ਵਕਤ ਦੇ ਹਾਕਮ ਅੱਗੇ ਤਰਲਾ ਹੈ ਵਕਤ ਦੇ ਹਾਕਮ ਅੱਗੇ ਸ਼ੇਰਾਂ ਵਿੱਚ ਸੁਣਾਉਂਦੇ ਪਏ ਆ ਸੈਫ ਨਹੀਂ ਗੁਰਬਤ ਚੰਗੀ ਹੁੰਦੀ ਗਲ ਪਿਆ ਢੋਲ ਵਜਾਉਂਦੇ ਗੁਰਬਤ ਨਾਲ ਨਿਭਾਉਂਦੇ ਪਏ ਆ ਔਖੇ ਡੰਗ ਟੱਪਾਂ ਦੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ये सलाम पूछूंगा जैसा मैं अपना ख्याल में पढ़ा मैं भी इनकी तरफ से एक मज़ाहिया नज़म है और आज का हालात के मुताबिक जो सियासत में चल रहा है सरनामा है इसका जी सियासी चर्सी सियासी सियासी चर्सी चर्स वाला सिगरेट जद भी बनाई दा चर्स वाला सिगरेट जद भी बनाई दा जरा सिगरेट ही नहीं दिल भी पकाई दा चर्स वाला सिगरेट जद भी बनाई दा जरा सिगरेट ही नहीं दिल भी पकाई दा पहले ही सूटे नाल दिन चढ़ जाता जिसम विच जिवें कोई राखड़ बढ़ जाता पहले ही सूटे नाल दिन चढ़ जाता जिसम विच जिवें कोई राखड़ बढ़ जाता ते सुस्तियां मनुस्तियां दूर भज जांदियां कुड़ियां वेख के सोना कहंदियां सुस्तियां मनुस्तियां दूर भज जांदियां कुड़ियां वेख के सोना कहंदियां चर्स नाल अपने जान मोई मोई रहिंदी चर्स नाल अपने जान मोई मोई रहिंदी दुनिया भी साडी सारी सोई सोई रहिंदी चर्स नाल अपने जान मोई मोई रहिंदी दुनिया भी साडी सारी सोई सोई रहिंदी सूबे तो बाद खाली दरिया जान टपांगे जिथे भी होया करता उत्थों जा टपांगे सूबे तो बाद खाली दरिया जान टपांगे जिथे भी होया करता उत्थों जा लपांगे हुंदे साडे कोल कोई भी लंघे ना हुंदे साडे कोल कोई भी लंघे ना मियां साहब जी ने इमराना भी खंघे ना हुंदे साडे कोल कोई भी लंघे ना मियां साहब जी ने इमराना भी खंघे ना दोवां नूं असीं भंगड़े ला देंगे भगवान ਨੂੰ ਅਸੀਂ ਭਾਂਡੇ ਲਾ ਦਿਆਂਗੇ ਤੇ ਆ ਕੇ ਭਾਂਡੇ ਤੇ ਲਾਤੇ ਨਚਾ ਦਿਆਂਗੇ ਸ਼ੇਖ ਸਾਹਿਬ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਭਰਿਆ ਸੀ ਕਿ ਪੂਜੇ ਨੇ ਸ਼ੇਖ ਸਾਹਿਬ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਸ਼ੇਖ ਸਾਹਿਬ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਭਰਿਆ ਸੀ ਕਿ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਸਰਦਾਰੀ ਸਾਹਿਬ ਸੁਣਿਆ ਬੂਟੀ ਪੀ ਲੈਂਦੇ ਨੇ ਸ਼ੇਖ ਸਾਹਿਬ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਭਰਿਆ ਸੀ ਕਿ ਪੂਜੇ ਨੇ ਸਰਦਾਰੀ ਸਾਹਿਬ ਸੁਣਿਆ ਬੂਟੀ ਪੀ ਲੈਂਦੇ ਨੇ ਤੇ ਮੌਲਾਨਾ ਤਨ ਮਨ ਵਿੱਚ ਰੱਖਣੋ ਕੁਮਾਰੀ ਮੌਲਾਨਾ ਤਨ ਮਨ ਵਿੱਚ ਰੱਖਣੋ ਕੁਮਾਰੀ ਹੈ ਜਿਵੇਂ ਜੀਵ ਥੱਲੇ ਰੱਖੀ ਨਾ ਸਵਾਰੀ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ੇਖ ਪੂਜਾ ਗੱਲਾਂ ਮੈਂ ਦੱਸੀ ਦੇ ਚਰਸ ਨਾਲ ਚਰਸੀ ਸਿਗਰਟ ਨੇ ਭਾਲਦੇ ਸਿਆਸਤ ਆਪਣੇ ਟੋਲੀ ਦੇ ਲਾੜੇ ਨੇ ਸਿਆਸਤ ਆਪਣੀ ਟੋਲੀ ਦੇ ਲਾੜੇ ਨੇ ਮੂੰਹਾਂ ਤੇ ਔਰ ਸਵੇਰ ਨਾਲ ਚਾੜੇ ਨੇ ਸਿਆਸਤ ਆਪਣੀ ਟੋਲੀ ਦੇ ਲਾੜੇ ਨੇ ਮੂੰਹਾਂ ਤੇ ਔਰ ਸਵੇਰ ਨਾਲ ਚਾੜੇ ਨੇ ਚਰਸ ਨਾਲ ਚਰਸੀ ਸਿਗਰਟ ਨੇ ਭਾਲਦੇ ਚਰਸ ਨਾਲ ਚਰਸੀ ਸਿਗਰਟ ਨੇ ਭਾਲਦੇ ਸਿਆਸਤ ਲੋਕਾਂ ਦਾ ਮੂੰਹ ਨਸ਼ਾ ਕਰਦੇ ਸਿਆਸਤ ਲੋਕਾਂ ਦਾ ਮੂੰਹ बेगम के बारे से भी थोड़ा संजीदा है काम बनाने की जरूरत है बेगम ने कहा तू है क्या चीज बेगम ने कहा तू है क्या चीज औकात में अपनी रहा कर बेगम ने कहा तू है क्या चीज औकात में अपनी रहा कर घर के सारे काम मैं करती घर के सारे काम मैं करती मुझे तो पाली कर
اچھا پنجابی یہ تو سنجیدہ گل ہے ਉਹਦੇ ਵੱਡੇ ਤੇ ਛੋਟੇ ਲੋਕ ਉਹਦੇ ਵੱਡੇ ਤੇ ਛੋਟੇ ਲੋਕ ਜ਼ਮੀਰੋਂ ਵੇਖੇ ਛੋਟੇ ਲੋਕ ਉਹਦੇ ਵੱਡੇ ਤੇ ਛੋਟੇ ਲੋਕ ਜ਼ਮੀਰੋਂ ਵੇਖੇ ਛੋਟੇ ਲੋਕ ਮੁਖੜੇ ਕੋਲੇ ਅੰਦਰ ਦੇਖਾ ਮੁਖੜੇ ਕੋਲੇ ਅੰਦਰ ਦੇਖਾ ਇਮਾਨ को देखे छुपे लोग ये काफी मतलब उर्दू की और जो हमारा तरीका भी यहाँ ताज़ा कलाम है कितने बेचैन से रहते हैं कितने अनजान से रहते हैं हम और तुम कितने अनजान से रहते हैं हम और तुम जो अक्सर कहीं मिलते हैं जो अक्सर कहीं मिलते हैं हम और तुम जो नज़रें मिल जाती अंदाज़ा हो जाता जो नज़रें मिल जाती अंदाज़ा हो जाता कितने बेचैन से रहते हैं कितने बेचैन से रहते हैं हम और तुम बहुत ख्वाहिश रखते के मुखातिब हों बहुत ख्वाहिश रखते के मुखातिब हों एक अरमान सा रखते हैं एक अरमान सा रखते हैं हम और तुम शनासाई कई सालों से रखते हैं शनासाई कई सालों से रखते हैं पर नातना से रखते हैं हम और तुम मोहब्बत है पर इजहार करते नहीं मोहब्बत है पर इजहार करते नहीं दुनिया वालों से डरते हैं हम मुझसे लोग खूबसूरत पूछिए लोग खूबसूरत पूछिए कहाँ खूबसूरत पूछिए लोग खूबसूरत पूछिए अरे दुश्वार होने वाला है कार्य दुश्वार होने वाला है अब मुझे प्यार होने वाला कार्य दुश्वार होने वाला है अब मुझे प्यार होने वाला है जालिमों जुल्म से करो तौबा इश्क बेदार होने वाला है जिसकी मोहब्बत में ये लगता था खुदा याद नहीं जिसकी मोहब्बत में ये लगता था खुदा याद नहीं आए वो शख्स दिया मुझको रहा याद नहीं ऐ दबे वक्त की दहलीज पे धरने वालों ऐ दबे वक्त की दहलीज पे धरने वालों क्या तुम्हें हब्स में कुशीदा हवा याद नहीं जो मुझे अपने मुकद्दर का वली कहता था जो मुझे अपने मुकद्दर का वली कहता था आज उस शख्स को खुद अपना कहा याद मैं झिझकते हुए बोला था कि हम दोस्त भी थे मैं झिझकते हुए बोला था कि हम दोस्त भी थे सरसरी उसने सुना और कहा याद नहीं मेरे माहौल ने नफरत का भरम रखा है मेरे माहौल ने नफरत का भरम रखा है बस मोहब्बत का सबक मुझको हुआ याद नहीं और मैं समझता हूँ खुदा याद नहीं है उसको मैं समझता हूँ खुदा याद नहीं है उसको जिस किसी को भी यहाँ कर वो बला याद नहीं मैं समझता हूँ खुदा याद नहीं है उसको मैं समझता हूँ खुदा याद नहीं है उसको जिस किसी को भी यहाँ कर वो बला याद नहीं और मैं सदाएं तो भुगत आया हूँ
میں سزائیں تو بھگت آیا ہوں آصف نقوی، یہ الگ بات مجھے میری خطا جانی۔ دل کو ویران کر دیا کوئی، دل کو ویران کر دیا کوئی، عشق سے جب اتر گیا کوئی، اور دل نے پتھر کا روپ دھار لیا، دل نے پتھر کا روپ دھار لیا اور دل بے اثر کیا کوئی مر کر بھی زندہ رہتا ہے، کوئی مر کر بھی زندہ رہتا ہے اور زندہ رہ کر بھی مر گیا اور یاد فرصت میں بھی نہیں آتا، یاد فرصت میں بھی نہیں آتا، ذہن و دل سے اتر گیا اور میں ہوں مرتا کسی کی وحشت پر، میں ہوں مرتا کسی کی وحشت پر اور میری وحشت سے ڈٹ گیا خواب چاہے تھے میری آنکھوں نے، خواب چاہے تھے میری آنکھوں نے، آنسو پلکوں پہ بھر دیا کوئی، اور اس کے دل میں تھا جب کوئی اترا، اس کے دل میں تھا جب کوئی اترا، اس کے دل سے اتر گیا کوئی، تنکا تنکا چنا گیا کوئی، تنکا تنکا چنا گیا کوئی، تنکا تنکا بکھر گیا کوئی، اور بے خبر عشق کرنا بنتا ہے، بے خبر عشق کرنا بنتا ہے، آگ میں باخبر گیا کوئی، بے خبر عشق کرنا بنتا ہے، آگ میں باخبر گیا کوئی، اور آج آصف ہمارے پہلو سے، آج آصف ہمارے پہلو سے خاموشی سے گزر گیا کوئی۔ سب سے پہلے تو نقوی صاحب نے ساغر مرحومی یاد دلا دی، ساغر صدیقی، اور سجدہ کریں عالم مدہوشی میں، اور سجدہ کریں عالم مدہوشی میں، لوگ کہتے ہیں کہ ساغر کو بلایا گیا، ماشاءاللہ جزاک اللہ۔ میں اپنی ایک چھوٹی سی پنجابی کی ربائی آپ کے سب احباب کی نظر کرتا ہوں۔ حافظ قرآن حفاظ کرام بہت بڑا مقام ہے، بڑی عظمت ہے، بشرطے کہ یہ اندر سے، بشرطے کہ اندر سے ہو، اور ایسا ہوتا بہت کم ہے۔ آپ نے بھی دیکھا ہوگا، میری تو خیر فیلڈ یہی ہے کہ پورا سال ہمارے حفاظ قرآن پاک کی تلاوت اکثر ہو گئی، پورا سال، لیکن جب آگے میں شرط کیا ہے ربائی کے چھوٹی، چرے جد چند شعبان دا، چرے جد چند شعبان دا، تکن حافظ منہ قرآن دا، پہلے نہیں پڑھنا، چرے جد چند شعبان دا، تکن حافظ منہ قرآن دا، تھوڑے کرن راضی رب رحمان، سمجھے ہو نا جی؟ تھوڑے کرن راضی رب رحمان، چوکھے کرن سودا ایمان۔ تین مصروں کی میری ایک چھوٹی سی غزل ہے اور ہے بھی کافی پرانی۔ اب جو میری صورت حال ہے اس کے برعکس ہے، لیکن اللہ پاک زندگی دے انور مسعود صاحب کو، انہوں نے کہا تھا کہ حقیقت یہ کہ اس سے بہت بڑا سبق مل رہا ہے۔ مصرے تین ہیں، گل وچ بستہ پا کر، گل وچ بستہ پا کر سکول کو جب ہم جاتے تھے، گل وچ بستہ پا کر سکول کو جب ہم جاتے تھے، نکے راہ کو چھڑ کے لمبا پینڈا ہم پاتے تھے۔ نکے راہ کو، میں نے کہا نا کہ اب کی شخصیت سے مطابقت نہیں ہے، اور حقیقت یہ کہ اگلا جو مصرع ہے نا وہ ظاہری حقیقت نہیں ہے، اس کے پیچھے کچھ اور ہے۔
وہ یہ ہے، پہلے میں نے عرض کیا کہ گل وچ بستہ پا کر سکول کو جب ہم جاتے تھے، نکے راہ کو چھڑ کر لمحہ پینڈا ہم پاتے تھے، نکل کر بوئے سے، نکل کر گھر سے، وہ بھی بوئے میں آن کھڑوتی تھی، نکل کر گھر سے وہ بھی بوئے میں آن کھڑوتی تھی، تکتی رہتی تھی جب تک نظری اس کو آتی تھی۔ حقیقت یہ ہے کہ اس میں جو بظاہر ہے وہ نہیں ہے، اللہ گواہ ہے۔ بہرحال آگے ہے، لگائی جب اس کی شکایت اس کی ماں نے ہمارے پیو کو، لگائی جب شکایت اس کی ماں نے ہمارے پیو کو، ہویا چن کہ ابے ہوئی بھی اس کے گھر میں جاتے۔ سب سے پہلے نعت کا رحمت کے خزینے کی طرف دیکھ رہے ہیں، رحمت کے خزینے کی طرف دیکھ رہے ہیں، رحمت کے خزینے کی طرف دیکھ رہے ہیں، سب لوگ مدینے کی طرف دیکھ رہے ہیں، رحمت کے خزینے کی طرف دیکھ رہے ہیں، گرد آثار ہو گیا ہوں میں، گرد آثار ہو گیا ہوں میں، دیکھ مسمار ہو گیا ہوں، گرد آثار ہو گیا ہوں میں، دیکھ مسمار ہو گیا ہوں میں، اب مجھے خواب بھی نہیں آتے، اب مجھے خواب بھی نہیں آتے، کتنا بیدار ہو گیا، اب مجھے خواب بھی نہیں آتے، اتنا کتنا بیدار ہو گیا، لوگ گھر-بار بنانے میں لگے رہتے ہیں، اور ہم یار بنانے میں لگے رہتے ہیں، جو پرندوں کے تحفظ کی قسم کھاتے ہیں، جو پرندوں کے تحفظ کی قسم کھاتے ہیں، وہ بھی اشجار کٹانے میں لگے رہتے ہیں، جو پرندوں کے تحفظ کی قسم کھاتے ہیں، وہ بھی اشجار کٹانے میں لگے رہتے ہیں، وہ سمجھتے ہی نہیں بیکوں کی باتیں، ہم نے شعر سنانے میں لگے رہتے ہیں، میں ہوں خستہ در و دیوار کی صورت کا دل، میں ہوں خستہ در و دیوار کی صورت کا دل، کیوں مجھے یار گرانے میں لگے رہتے ہیں، میں ہوں خستہ در و دیوار کی صورت کا دل، میں ہوں خستہ در و دیوار کی صورت کا دل، کیوں مجھے یار گرانے میں لگے رہتے ہیں، اپنی جاگیر لے کے بیٹھا ہوں، اپنی جاگیر لے کے بیٹھا ہوں، تیری تصویر لے کے بیٹھا ہوں، اپنی جاگیر لے کے بیٹھا ہوں، تیری تصویر لے کے بیٹھا ہوں، اشک رکتے نہیں جسے پڑھتے، اشک رکتے نہیں جسے پڑھتے، ایسی تحریر لے کے بیٹھا ہوں، اور خواب کو کیوں نظر نہیں آتا، خواب کو کیوں نظر نہیں آتا، جس کی تعبیر لے کے بیٹھا ہوں، گفتگو ختم کیجئے صاحب، گفتگو ختم کیجئے صاحب، میں بھی تقریر لے کے بیٹھا ہوں، گفتگو ختم کیجئے صاحب، میں بھی تقریر لے کے بیٹھا ہوں، دہر میں بے سبب نہیں لڑتا، دہر میں بے سبب نہیں لڑتا، ان کی تفسیر لے کے بیٹھا ہوں، لوح محفوظ ہو گیا ہوں میں، لوح محفوظ ہو گیا ہوں میں، سب کی تقدیر لے کے بیٹھا ہوں، ایک لشکر ہے اور میں تنہا، ایک لشکر ہے اور میں تنہا، آخری تیر لے کے بیٹھا ہوں، ایک لشکر ہے اور میں تنہا، آخری تیر لے کے بیٹھا ہوں، گفتگو ختم کیجئے صاحب، میں بھی تقریر لے کے چپکے چپکے آگ دن
کے رات دن آنسو بہانا یاد ہے، چوری چوری ہم سے تم آ کر ملے تھے جس جگہ، مدتیں گزری پر اب تک وہ ٹھکانہ یاد ہے، بے رخی کے ساتھ سننا درد دل کی داستاں، اور کلائی میں تیرا کنگن گھمانا یاد ہے، اور کلائی میں تیرا کنگن گھمانا